13 मार्च 91 में लोकसभा समाप्त हुई है और या जो 15 महीना लोकसभा चाली, जणी में जो परिस्थितियां ही, वी आपने अखबारां, समाचार तंत्र, खबर ही वेगा। मने एक बात यूं कहणो भी नी चावे, लेकिन अबार रे हिसाब हूँ कहणो जरूरी भी समझूं हूँ कि मने गर्व है कि शायद आपणे चित्तौड़गढ़ री कॉन्स्टिट्यूएंसी में जतरो प्रगति रो काम वियो, मारे ख्याल में राजस्थान में कोई दूसरी चुनाव क्षेत्र मायने नी वियो वेगा। अबार ई जो आवता चुनाव है, अणा में भी अंदाज पड़े कि करीब 1000 करोड़ रुपया रो खर्चो लागणो है। 1952 में पहला चुनाव विया, जद करीब 17 करोड़ मतदाता हा, और अबार जो चुनाव वेवा में है, जिमें अंदाजन 52 करोड़ मतदाता वेगा। मारो अंदाज है कि नवंबर 79 हूँ ले और अबार तक रा चुनाव में भी काफी तादाद में मतदाता री बढ़ोतरी वी है, और वणा री जानकारी वास्ते और आप बाकी सब ने याद दिवावा रे वास्ते मूं चाहूँ कि कुछ बहुत जरूरी बातां आपने दोबारा बताऊं और कुछ जो नया काम विया है, जणा रे बारा में भी आपने अवगत कराऊं। 1911 में अंग्रेजां दिल्ली में एक दरबार रच्यो, जिमें आखा भारतवर्ष रा राजा महाराजावां ने आमंत्रित कीधा। एक जणा जो नी पधार्या, वी हा मारा पूज्य परदादा महाराणा फतेह सिंह जी। कारण कि मेवाड़ रा सभी जणा और मेवाड़ रा महाराणा रो करीब 1400 वर्षां रो इतिहास रियो कि जतरे बारला प्रदेशां रे कब्जे दिल्ली रहेगा, जतरे मेवाड़ रा महाराणा दिल्ली नी पधारे। सन 47 में अंग्रेज भारत छोड़ने गया और 26 जनवरी सन 1950 भारतवर्ष रो पहलो गणतंत्र दिवस हो, जदी आपणो संविधान लागू वियो। मारा पूज्य दादा महाराणा भूपाल सिंह जी री दूरदर्शिता और हस्ताक्षर रे कारण मेवाड़ रो भारतवर्ष में विलीनीकरण वियो। महाराणा भूपाल सिंह जी रे देवलोक विया बाद जणी टाइम रा प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल जी नेहरू मारा पूज्य दादा महाराणा भगवत सिंह जी ने खास निमंत्रण भेज न 15 अगस्त 56 में लाल किला में बुलाया और अणीज इतिहास ने समाचार चित्र द्वारा देश भर में बतायो। मूं भी अणा मूल्यां ने सीखवा री कोशिश कीधी और जणी जमाना री शोभा भी देख राखी। आज नरई जणा पक्षपात री नजर हूँ भड़कावा री कोशिश कीधी कि आप महलां में रेवता महाराणा मिल नी सकोगा और वी आपरे भेळा कद आएगा। मूं आपरे साथे चाल्यो हूँ और चालतो रहूंगा। आज स्वतंत्र भारत में आपणो संविधान आपणे राष्ट्र रा नियम कायदा रो सर्वोच्च और आदरजोग ग्रंथ है। अणी में प्रावधान है कि हर व्यक्ति ने आप आप रो धर्म पालन और व्यवस्था करवा रो बेरोक हक है। फिर भी नवंबर 84 में मारा पूज्य दादा रे देवलोक विया केड़े जणी टाइम री सरकार रे हाथ भारी गड़बड़ियां चालू वी और 20 नवंबर 79 में सरकार पलटवा बाद भी नी रुकी। इने सही करवा वास्ते सितंबर 79 में मारा पूज्य माँ रो मने और मारे साथे जयपुर महाराजा सवाई भवानी सिंह जी और जोधपुर रा महाराजा गज सिंह जी ने मेवाड़ रा सब वर्ग और धर्म रा लोगां और राष्ट्र राजस्थान रा वरिष्ठ नेतावां रे सामने जुग जमाना रा तरीका में कैलाशपुरी में आदेश बख्शायो। जणी बाद में मूं आप में हूँ नरई जणा रे साथे सरकार री गैर कानूनी कार्रवाई रो खुलासो करवा ने 24 किलोमीटर री उदयपुर तक री पैदल यात्रा कीधी। दाना बुजुर्ग और महिलावां भी साथे चाल्या और अणी हूँ सिवाय री बात तो तीर कमानधारी आपणा पुराणा जमाना हूँ साथी भील मीणा ठेठ तक नाचता चाल्या। आज रा हालात में यो जाण्यो कि चाहे वैष्णव संप्रदाय रा हो, चाहे दूसरा धर्म रा संस्थान और या फिर गांव रा छोटा देवरा भी हो, आखा राजस्थान में सब धर्म स्थानां री संपत्ति ने बेरोक खुर्द-बुर्द करवा ने कोई न कोई लाग्यो तको है। मूं ओझल व्या तका न्याय री बात कर रियो हूँ। जदी ई हालात देख्या कि न मंदिर, मोटा न छोटा घर और न ही बड़ा न छोटा मनखां री इज्जत और संपत्ति सुरक्षित है, मूं निर्णय कीधो कि आपरा सहयोग हूँ असा हालत ने रोकवा वास्ते मारी कोशिश करूंगा। आपरो घणो स्नेह मिल्यो और आपरो घणो भरोसो भी। आप जिम्मेदारी सौंपी, जिने माथे चढ़ाए ने निभावा री कोशिश में मूं कमी नी आवा दीधी है। मेवाड़ संभाग और हाड़ौती रो कुछ हिस्सो मिलाए न पांच लोकसभा चुनाव क्षेत्र है। वणा मूं चित्तौड़ चुनाव क्षेत्र में 2500 कुछ कम गांव, शहर और आबादी री बस्तियां है। दिसंबर 79 हूँ ले अबार तक दिल्ली रा काम में करीब 7-8 महीना लाग्या। बाकी समय मूं दौरा करता करता भी सब जगह नी पहुंच सक्यो, पण म्हारी तरफ हूँ पूरी कोशिश री कि जो भी आप सुख दुख रा समाचार भेज्या, वणा ने मूं कागज लिख्या। आपरा सांसद री हैसियत हूँ उद्योग मंत्रालय, चंबल सिंचित क्षेत्र और अफीम संबंधित समितियां में काम देख्यो है, जणी री इतला आपरे क्षेत्र रा विधायकां और दूजा ने भेजतो रियो हूँ। अंतर्राष्ट्रीय स्तर पे जापान और राजस्थान समिति बणाई जा री है और उदयपुर और जापान रा क्योटो नाम रा शहर ने बराबर रा शहर, सिस्टर सिटीज मानी ने आपस रा मेल जोल बढ़ावा री कोशिश जारी है। म्हारी ऐसी ज बातां इंग्लैंड में BBC TV London में टेलीकास्ट कीधी ही और नराई जणा इंटरव्यू प्रोग्राम विदेश प्रचार वास्ते भी ले गया है। Every time I come to Chittor, I can't help myself, because it's a place of inspiration. It's a place which is sacred beyond words for all of us and for such a long time. I am the 76th generation in the line of Mewar, which was founded by Bappa Rawal in 734 AD at Chittorgarh. Each stone at Chittorgarh is a story in itself of valor. The three instances that really stand out are what we call the three Shakas and Johar. Shaka was when, as a last-ditch battle, everybody wore saffron clothes and just went out for battle for the last time. I mean, everybody perished. And while the men went out, the women, instead of surrendering helplessly, would jump into or go into a funeral by fire rather than to face any ignominy or anything like this. And the first Shaka and Johar took place about 1302 or 3. Alauddin Khilji रा आक्रमण बाद सन 1303 में महारावल रतन सिंह जी और महारानी पद्मिनी रो चित्तौड़ में पहलो जोहर और शाका वियो। अने बाद में महाराणा हमीर महाराणा री उपाधि ग्रहण कीधी। मेवाड़ ने कोटा रा यूनिट जदी भारतीय सेना में शामिल विया, वी 9 ग्रेनेडियर्स मेवाड़ कहवाया और आपणी फौज 26 अगस्त 1303 री याद में आज भी रेजिंग डे या विजय दिवस हर साल मनावे। अशा तीन शाका और जोहर विया और वणा री याद में म्हां सभी हर साल चित्तौड़ में भेळा वां। अणी साल भारत रा प्रधानमंत्री भी 36 साल बाद चित्तौड़ पधारिया। प्रधानमंत्री चंद्रशेखर जी भारत सरकार रा शिक्षा और मानव संसाधन और पर्यटन मंत्रालय री तरफ हूँ चित्तौड़ री प्रगति वास्ते करीब 5 करोड़ री रकम री लागत रो इरादो बतायो, जणी में 2.5 करोड़ री मंजूरी वेगी है। 1955 में पंडित जवाहरलाल जी नेहरू गाडोलिया लोहारा ने चित्तौड़ में बसावा री कोशिश कीधी ही। टेलीफोन और ऊर्जा री विस्तार योजना तैयार है और नरोई काम वे भी चुक्यो है। पर्यटकां री सहूलियत वास्ते हमीरगढ़ हवाई पट्टी पे भीलवाड़ा चित्तौड़ वास्ते हवाई सर्विस चालू करवा रा और यात्रियां री सहूलियत रा समय पर दिल्ली, जयपुर, कोटा हूँ हवाई जहाज सर्विस लावा रा प्रयास भी वे रिया है। रावतभाटा में RAPS रे बारा में म्हारा लोकसभा में कीधा तका सवाल रा जवाब में अणुशक्ति मंत्री गए साल तो कियो कि सुरक्षा और रोजगार कार्यालय रो इंतजाम सही है, पण वटे रेवा वाळा री लंबा अरसा हूँ दोयां रे बारा में घणी शिकायत है। अणा प्रश्नां रे कारण रोजगार कार्यालय में काम हफ्ता में कुछ दिन रावतभाटा दफ्तर में शुरू वे गयो। मूं मौका री रिपोर्ट और वीडियो कैसेट लोकसभा रा स्पीकर और एस्टिमेट्स कमेटी में दीधा और वी आगे प्रधानमंत्री और पर्यावरण मंत्री रे पां जांच करवा ने भेजा गया है। लोकसभा में गलत जवाब पेश कीधा हा, वाने सही करवा री कार्रवाई भी चालू कर दीधी है। अणी सब रे कारण अणी इलाका में सड़कां, अस्पताल और टेलीफोन सेवा रो सुधार जल्दी वेगा। आपणा क्षेत्र में oriental power cable, cable नगर कोटा और मेवाड़ शुगर मिल्स भोपाल सागर चित्तौड़गढ़ बंद वे गया हा। BIFR और वित्तीय संस्थावां बीच में अणा दोयां रा केस उलझ्या तका हा। मने घणी खुशी है कि अणा दोयां मूं एक मेवाड़ शुगर मिल्स तो पाछो चाल गयो। कोटा शहर ने राजस्थान रो उद्योग में सर्वोच्च शहर मान्यो गयो हो, पण आज हालात है कि 70% इकाइयां बंद है, जणी रे कारण हजारों री नौकरियां जाती री। अणी बाबत प्रश्नकाल में लोकसभा में मारो प्रश्न उठ्यो और सरकार रो आश्वासन मिल्यो है कि वे जल्दी अणी मामला रो सुधार करेगा। रेल मंत्रालय संबंधित मने आपने बतावणो है कि चंदेरिया हूँ चित्तौड़गढ़, निम्बाहेड़ा और आगे वास्ते broad gauge line पे काम चालू है। बड़ी सादड़ी वास्ते भी प्रयास कर रियो हूँ। रामगंज मंडी और कोटा री मंडियां वास्ते रेल सुविधा बढ़ाई जा री है। कोटा धान मंडी रा सभी सदस्य रे सुझाव ने ले ने रेल मंत्रालय ने मूं जोर दीदो कि अणा दो मंडियां और बारां री मंडी ने रेल सुविधा एक संगठित योजना री तहत तैयार कीधी जाए। कोटा रा रेल कर्मचारियां री तकलीफां आड़ी भी रेल मंत्रालय रो ध्यान देवाई दीदो है। मेवाड़ संभाग रा नराई इलाका मूं लोग कुवैत में गया तका हा। 2 अगस्त 1990 हूँ चालू वियो तको इराक लारे युद्ध रे कारण वटा रा सभी जना ने घणी तकलीफ वी और वटों पाछो आवणो पड़्यो। युद्ध के पहले वहां से भारतीय नागरिक जब स्वदेश लौट रहे थे, तो उनमें कुछ लोग मेवाड़ के निवासी भी थे, तो उन लोगों के बारे में आपने क्या कार्रवाई की? ई बात ने समझावा ने मने आपने आ भी बतानी पड़ी कि 2 अगस्त रो जो घटना हुई 1990 मायने, जनी इतला भारत सरकार विदेश मंत्रालय में पहुंची, जो वा भी निकोसिया में रेडियो स्टेशन में पहुंची, वटों अठे ट्रंक कॉल when समाचार पहुंचा। और जो देर हूँ आवा रे कारण अठे पसुपेश मायने यूं पड़ी विदेश मंत्रालय के बहुत प्राचीन समय हूँ आपणा अणी इलाका में संबंध था। पहला तो व्यापार रे कारण सड़कां, बाद रे मायने first world war में अठों सेना गी तकी ही, सारा ही इलाका मायने first world war में लड़ाई में शामिल रिया, second world war में, और जो लोग काम आया वठे लड़ाई में, वणा री याद रे मायने यो इंडिया गेट रो बण्यो तको है। और अठे आज भी 26 जनवरी ने मार्टर दिवस मनाया जावे। और ई खास चीज रे मायने जो बात अबार री, आपणे इलाका रा घणा लोग वापस आया, घणी तकलीफ पड़ी और तकलीफ देखता देखता अठे पहुंचा। वी टाइम में 2 अगस्त हूँ लेन 12 अगस्त तक रा हालात रे वास्ते मने खबर ई वास्ते पड़ी कि नराई परिवार आपरा रिश्तेदारां री फिकर रे मायने मारो मिलवा ने आया कि माने काई समाचार है या वापस लावा रे वास्ते। और यूं करन जो इतला भेळी वी मारे कने, वा विदेश मंत्रालय रे भेजी, जो अणी में नरी चीजां थी कि जणी टाइम तक रे मायने विदेश मंत्रालय रे पास नहीं ही। और लेकिन आज रे हिसाब हूँ तो मने खुशी है कि सभी जना वापस आ गया और अब आज री परिस्थिति रे हिसाब हूँ शायद वापस भी जान वठे कुवैत में पाछी बात संभाल सकेगा। अल्पसंख्यकों के बारे में आपके क्या विचार हैं? इमें तो मैं सीख पुराना हिसाब हूँ आपणे इतिहास हूँ लेऊँ। आपणे इतिहास मायने महाराणा प्रताप आपणे प्रतीक बण्या है और वाने खास मदद करवा वाला में झाला मान, भामाशाह, आपणे वील भाई और हकीम खान सूर, ये खास नाम सामने आवे। इमूं सीख आ ईज मिले कि जतरे आत्मीयता और आपणी चीज ने सुरक्षित राखणी, संस्कृति ने सुरक्षित राखणी, वीमें अगर भेळा रह ने आपणो काम कर सका, तो वा बढ़िया बात है। और मूं आज भी आ ईज उम्मीद करूं कि जो सब जना आपणे आज राष्ट्र मायने चाहे जैसा धर्म वर्ग रा बा, आपणो ध्येय आपणे राष्ट्र रे वास्ते है और वठी चालतो रहे तो घणो आछो। आदिवासी क्षेत्र में वन भूमि री समस्या हल करवा री समिति में भी मूं सदस्य हूँ। 30/6/80 तक रा कब्जा जल्दी नियमित वे जाएगा। आगे वास्ते आपने सुझाव है कि जल्दी हूँ जल्दी 6 वर्षीय हितग्राही योजना रे अंतर्गत वन उगावा में मदद करो, जणी रे वास्ते हर परिवार ने 600 रुपया मासिक और प्रोत्साहन राशि, गहूं, धान, तेल रा फैसला वे चुक्या है। आगे अतिक्रमण कोई हालात में नियमित नी वे सकेगा। कोटा, चित्तौड़ शहरां री कच्ची बस्तियां में मूं गयो और वटे रेवा वाला हूँ मिल्यो और वांरी समस्यावां समझी। राजस्थान सरकार रा संबद्ध मंत्री हूँ मिल्यो, वणा मने आश्वासन दीदो कि जल्दी नया कायदा रे अंतर्गत अठे भी नियमित कार्रवाई लागू वे जाएगा। अब के बजट पे लोकसभा में बहस तो नी वी, पण मूं गया साल रा बजट री बहस में भी कियो कि अनुत्पादक सरकारी खर्च में भारी कमी लावा री आवश्यकता है। तथा दूरसंचार क्षेत्र के लिए पर्याप्त प्रावधान नहीं किया गया है। भारतीय जनता पार्टी के श्री महेंद्र सिंह ने गैर योजना खर्च को कम करने की वकालत की। कृषि उपज और निर्यात री आमद हर साल बढ़नी चावे। World Bank, International Monetary Fund और दूजा अंतर्राष्ट्रीय सहायता री राशि पर और public sector undertaking, मतलब सार्वजनिक उपक्रम रो सही संचालन तुरंत वेणो जरूरी है। पाछला 15 महीना में भी अणा समस्या पे काबू नी पाई सक्या, अणी वास्ते कीमतां पे विपरीत असर पड़्यो। कृषि उपज री कीमतां भी किसानां रे हित में स्थायी कीधी गई है, ई वास्ते भी दूजा वास्ते या महंगारत रो रूप ले लेवे। मैं आप सबां ने अपील करूं, खास तौर ऊं काश्तकारां, छात्रगण और जो सरकारी काम संभाल रिया है वाने, यो चुनाव राष्ट्र वास्ते घणो महत्व राखे। अगर अनुशासन नी रियो या लड़ाई दंगा फैल्या तो आपणे देश वास्ते भयानक परिस्थितियां वे जाएगा। मूं आप सबां ने आग्रह करूं कि जिम्मेदार, काबिल और स्थिर सरकार री जतरी आज आवश्यकता है, जतरी कदी भी नी ही। जनतंत्रवाद रा सिद्धांतां ने सामने राखता थका मारो अणी सिवाय केवणो वाजिब नी वेगा। मने भरोसो है कि मेवाड़ रा मतदाता थोथा प्रचार रा बहकावा में आया वना आज फेर समझ, अनुशासन और सहनशीलता बरतता थका ऐसा ही उम्मीदवारां ने आपरो मत देवोगा जो कि अणा उद्देश्यां री पूर्ति करे। अणी में मूं आपरे साथे हूँ।